अबे ढेरवा, चड्डी देखा। अबे साले मेचका हो, मोर चड्डी ल देख के तुमन का करहू? अबे तोर चड्डी ल देख के का करबो साले ढेरवा, हमर मन बर चड्डी देखा, हमर चड्डी चिराय। कतना वाले चड्डी देखाओं जी तुमन ला? 10 वाले, 20 वाले, 30 वाले, 40 वाले, 50 वाले, 60 वाले। अबे साले ढेरवा, तेहा तद्दी बेचत हस ते जुल्फी बेचत हस बे? 10 वाले, 20 वाले, 30 वाले, 40 वाले बतात हस ते हमन ला। अरे त मोर कर नाना प्रकार के चड्डी हे ना जी। 10 वाले तद्दी म तात हाथी आथे। कहूँ ते 10 रुपए ले चड्डी ल पहिन के तरिया म चझरंग ले कूदबे नहीं, त साले तोर कुला ल निकल के ना चड्डी गंवा जी, तोर पता नहीं चले। हाँ, अउ 20 वाले चड्डी हे? हाँ, कहूँ ते 20 रुपए ले चड्डी ल पहिन के तरिया म चझरंग ले कूदबे नहीं, त चड्डी तोर कुला ल निकल के ना एड़ी म अटक जी, लेकिन गंवाए नहीं। ए जी सुन ना, ते कहूँ खाली होबे, जा ना कर बजार ले साग पान ले आते, काहत रहेंव। बइठे बइठे सुत गे तइसे लगथे चपर्रा कहीं के हा। ए जी सुन ना, ये दाई वो साले मोटी कहीं के, अलकरहा आदमी ते झझका के मार डरबे का सारा। तीन चार बेर ले चिल्ला चिल्ला होगे, तोर कान ह सुनाई दी तब ना। अबे साले त भसरी कोई इसने कान में आ चिल्लाही रे, आदमी झझक के मर नहीं जाही। घर में रांधे बर एको ठन साग पान नहीं हे, जा त बजार ले एकाध ठन साग पान ले आते काहत रहेंव। साले अकफुट्टी कहीं के, ते आदमी ले एको कन मत बइठे किथस का रे, साले एकेच कन बइठे हंव ढलगत रहेंव, अउ साले फेर चिल्लाय ल धर लेस बजार जा कहिके। मत जाव, हमला का करना हे, खाहू तुंहर हाड़ा ला। साले भैंसी हमेशा का मिही चतुल दिखथों रे, एती ओती भेजे बर, अउ साले मन ला भेज दिस कस ओमन कब सीखही, खाली खाय बोजे बस ला जानही का? माँ कसम तुतु तहीं खाय पिये ल बइठबे नहीं भाई, ताना फुत्ता मन ते आती फूट देथे रे। देखत हस रे साले भैंसी, का कहा साले तोतरा तेला, अकपुट्टा कहाथे। साले मन दुनिया भर के बात करे ल जानथे, कुछु काम ल तियारबे नहीं, तान ये पिराथे, वो पिराथे, अइसे किथे। हाँ, देखते ते अभी तात दंदो, ये पिराथे, वो पिराथे तिते। देख, देख, देख रे साले भैंसी, देख, कइसे साले मन चरन चरन करत हे। ये साले मन ला लइका किथस ते? हमन लइका नोहन त तहारन तो, दउता हरन। ला दो मोर चप्पल ला, ये साले सुधारन दे। ये तर चप्पल ला धन लाबे वो, ये तुतु लेवल थुन दे रे। देख, देख रे साले मोटी एकर चाल ला। तहूँ एकन चुप नहीं रह सकस रे, तोतवा कहीं के एकदम मुजोरी करत हे, बिजुर बिजुर लगे रहिथस। मैं ह तहाँ तात रथन बुदुर बुदुर लदे हंव, मैं ह ताले तुप तप मेदी थात रहेंव, ओतरे मुँह थदवात रहिथे, उही मोला ताहत हे। भेज साले ल बजार, बहुत साले चटर चटर मारे ल सीख गे हे ना। त तोला ता लगथे दो, हम तोरे दे तो दोदवा हन, हम नहीं लाथन बा बजार ले थपदी अपदी। त साले तोतवा, त मैं का तो जोजवा कहत हों रे, तोला साले बने सीखी कि भेजत हों ता। त ते मोला थीती तीते बजार भेजत हस न दो, त ताले ला मोला दारू भत्ती त बनी भेजत दो, उहन खाले तीते तेला तेला लेता त उधर भेज बेताले, बहुत थीत बो। साले तोतरा, तोर से साले भगवान घलोक नहीं जीत सके साले, इतना दुनिया भर के बात करत ते हा। जाव ना रे भड्डू कहीं के हो, खाली खाय बोजे बस ला जानथो, बनत कहा तोर बाबू हा, एती ओती आहू जाहू लेहू देहू तभे सीखो। ते लान वो दाई धोलल दे, हमन अपन ही ताप ते थपदिल देत ते लाबो, ते बता मत बता दे तो ताला नहीं तेला। आ त जा ना रोगहा ठेकला, तोला जो खाना हे ते ले, हमला रांधेस का? ते ही देना वो दादा, अब दादा तिरतिरा मत। चल बे, थाले तहूँ दाबे त बजार। चल ना भाई, चल ना। अई त झोरा मोरा ला धर के लेगो रे भड़वा हो, कामे लाहू साग भाजी ला। नहीं लेतन झोरा मोरा, थैली म धर ते आबो। जाव रे भड्डू। आओ, आओ, ले लो, ले लो, टमाटर 50 के 3 किलो, डौकी लइका समेत ले लो। आओ, ले लो, ले लो, ए डार मुरई भांटा हे। मेचा वाले डोकरा लरहा हे, ओकर मुरई भांटा करहा हे। आओ, आओ, ए डहार आओ। अरे झबला टुरा रोलहा हे, ओकर सफ्फा टमाटर घोलहा हे। या डार आओ, बने बने टमाटर पाओ। आओ, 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 तरोई कुंदरू में आओ, अइसन तरोई कुंदरू कहाँ पाहू, घेरी भेरी पूछत आहू। आओ, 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 मुनगा भांटा हे, ओ डार झन जाहू घाटा हे। आओ, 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 10 रुपए किलो लौकी, खाओ डौका डौकी। अरे आओ, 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 का देवगा भैया? तैते दी तुंदरू तोरई आहे ता। सारा बेटा फेंक के मारू ना पताल में, सीधा जा गिरबे अस्पताल में। साले धबला ते दादा बात मत कर, नितरियम फेंकू भवा ते उहाँ नितलबे साले नहाते। अबे साले झबला, तोर तोरई कुंदरू साग ला पूछत हन, तोला थोड़े कुंदरू कहत हन बे साले कुंदरू। अरे, त अइसने कहा जी, मैं साले तुमन ह मोला कुंदरू कहत हो, इसे कि मैं तुमन ला बखान परे हूँ। हाँ, तब दाम दर इतना, त बता, तैते तिलो तो तुंदरू तोरई हा। हाँ, एक तरफ से लूहू ना, त 30 रुपए किलो लगाहूँ। अउ दोनों तरफ से? अबे साले भोकवा हो, तुमन पहली बार बाजार करे रहो का रे? एक तरफ से कहा तो मतलब बिना छांटे लूहू त 30 रुपए किलो पड़ही, कहा तो छांट के लूहू 40 रुपया। साले धबला तोला ताला ते हमन पहली बार बता रहा। साले दबते तो नाक बोहात ना तब ते हमन बजार करत हन। ए तोतरा, तेकर तो नाक अभी भी बोहाते छे रे। अबे साले हो, तुमन ला लेना वेला नहीं है, तुमन जाओ ते अपन मुख ला टारो। चल बे साले रेमता, नहीं तो ये साले तो रेमत ला देवाले थात बादी ला। अ दो तोतरा, तो नाक में तो साले बूता तीरा रिंदा दो। ये दादा, कहाँ जी? अरे हाथ में धरे ती ताय दादा, अउ पूता ताले ताय ती ते, ओला भेद नहीं तो नाते में तुता देई। तेरे बुझा के हो, ये तो मोर मेछा हरे जी, इसने दिखथे साले, तहू मन डरवा दे रहे हो। अरे, तहू इसने ताबर मेथा मेथा रहत हो, अभी थाले में मारने वाला रहे हो, बुता तीरा होई थी ते। हाँ, त बता गा मेछर्रा, कहाँ चोरा के लात हो साग भाजी ला? अरे, कैसे गोठियाथो जी तुमन हा? ये सब हमर बखरी के हरे भैया। ताय दा तो ततल तेना ते तोर अतन दिखथे, तेता तेती पूछेन थाले ला। हाँ, त बता कैसे लगाए तोर साग भाजी ला? बियल कोड़ कोड़ के बीजा मन ला डार डार के लगाए जी, वो कैसे लगाही? अबे थाले मेथर्रा, तोर थात बादिल ते हम तैते तिलो लदा हस तेला पूछत हन, ते बथरी म तैते लदा हस तेला मत बता। अरे तुमन तो झोरच मोरा धर के नहीं आओ, ते कामे धर के लेगो साग भाजी ल जी? वाह, तुमन तो आजकल वा झिल्ली विल्ली म देल धर लेथे, तेकर सेती हमन झोला नहीं लाए साले ला। हाँ, हाँ, हमर कर नहीं है भैया झिल्ली मिल्ली, झोरा मोरा धर के आओ तब देबो साग भाजी ला। भाई दे तल बे हमन धर दाबो, बाबू ला भेजबो थाले थपदी वपदी ले बर। अब आन त चल ना एकन कपड़ा दुकान जातेन, साले मोर चड्डी चिरा गे, चड्डी वड्डी लेतेन। तन न तबे तल। अबे ढेरवा, चड्डी देखा। अबे साले मेचका हो, मोर चड्डी ल देख के तुमन का करो? अबे तोर चड्डी ल देख के का करबो साले ढेरवा, हमर मन बर चड्डी देखा, हमर चड्डी चिरा हे। कतना वाले चड्डी देखाओ जी तुमन ला? 10 वाले, 20 वाले, 30 वाले, 40 वाले, 50 वाले, 60 वाले। अबे थाले ढेरवा, तेहा तद्दी बेचत हस ते दुल्फी बेचत हस बे? 10 वाले, 20 वाले, 30 वाले, 40 वाले बतात हस ते हमन ला। अरे त मोर कर नाना प्रकार के चड्डी है ना जी। 10 वाले तद्दी म तात हाथी आथे। कहूँ ते 10 रुपए ले चड्डी ल पहिन के तरिया म जझरंग ले कूदबे नहीं, त साले तोर कुलल निकल के ना चड्डी गंवा जी, तोर पता नहीं चले। हाँ, अउ 20 वाले चड्डी है? हाँ, कहूँ ते 20 रुपए ले चड्डी ल पहिन के तरिया म जझरंग ले कूदबे नहीं, त चड्डी तोर कुलल निकल के ना एड़ी म अटक जी, लेकिन गंवाए नहीं। अउ 30 वाले तद्दी है? हाँ, कहूँ 30 रुपए ले चड्डी ल पहिन के तरिया म जझरंग ले कूदबे नहीं, त तोर कुलल निकल के ना माड़ी म अटक जी। अबे थाले ढेरवा, त तोर अइसन तद्दी नहीं है ता, ते नहात नहात तुलम लत्ते रहे। हाँ, हाँ, हवे ना जी, वो ना 60 रुपए में एक ठो पड़ी चड्डी है। नाड़ा वाले चड्डी नहीं रखस का? हाँ, हाँ, नाड़ा वाले चड्डी लइका मन बर नहीं रखन जी, सियान मन बर अउ जवान मन बर रखथन। काबर बे साले ढेरवा? का हे, लइका मन ला टट्टी वट्टी लगथे नहीं, त नाड़ा ल खोल नहीं सके जी, चड्डी में पोक डरथे, तेकर सेती नहीं रखन। तहूँ जवान हा, तहूँ पहिनता ता नाड़ा वाले तद्दी। मैं आज साले चड्डी च नहीं पहिनों जी।